तोहरो दुआरवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो चला बाधारे हो आई तोहरो दुआरवा म्यूजिक बाय रोशन कुमार। ए बाबा कैसे चला बाधारे हो आई तोहरो दुआरवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो आई तोहरो दुआरवा हो सब डेराइल बा कोरोना आइल बा सब डेराइल बा कोरोना आइल बा कैसे आई दे बखारवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो आई तोहरो दुआरवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो आई तोहरो दुआरवा हो सब डेराइल बा कोरोना आइल बा सब डेराइल बा कोरोना आइल बा कैसे आई दे बखारवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो आई तोहरो दुआरवा हो आई तोहरो दुआरवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो चला बाधारे हो चला कंचन इब्राहिमपुर। आई तोहरो दुआरवा हो आई तोहरो दुआरवा हो म्यूजिक बाय रोशन कुमार। दिने पे दिने कोरोना वायरस बाबा बढ़ता बाबा बढ़ता दिने पे दिने कोरोना वायरस बाबा बढ़ता बाबा बढ़ता कौन कसूरे बाबा लोगाबा मरता लोगाबा मरता लोगाबा मरता दिने पे दिने कोरोना वायरस बाबा बढ़ता बाबा बढ़ता दिने पे दिने कोरोना वायरस बाबा बढ़ता बाबा बढ़ता कौन कसूरे बाबा लोगाबा मरता लोगाबा मरता मुश्किल में पानी पड़ले बाबा कैसे आई दे बखारवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो आई तोहरो दुआरवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो आई तोहरो दुआरवा हो आई तोहरो दुआरवा हो ए बाबा कैसे चला बाधारे हो चला बाधारे हो चला कंचन इब्राहिमपुर। आई तोहरो दुआरवा हो आई तोहरो दुआरवा हो म्यूजिक बाय रोशन कुमार। चारू ओर होता शोर कुछो बुझाला ना चारू ओर होता शोर कुछो बुझाला ना कैसन आइल समैया रहल जाला ना चारू
बाबा कैसे जला बढ़ारे हो आई तोहर दुआरवा हो। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो मलंगवा सरलाही नेपाल।